सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कारगिल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाकिस्तान के देलन दो टूक जवाब। द्रास में ऊ शहीद सभे के देलन श्रद्धांजलि। राहुल गांधी सुल्तानगंज के एगो कोर्ट में पहुंचलन आउ कोर्ट से निकलला के बाद ऊ एगो मोची के साथे बैठ के जुत्ता गठलन। नीति आयोग के बैठक आज, एकरा में देश के गैर भाजपाई सीएम भाग न ले रहलन हे। बाकी पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के साथे झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन ई बैठक में ले सकहत भाग। नीट यूजीसी के रिजल्ट आखिरकार निकाल देवल गेल। असम के मोइदम यूनेस्को के विश्व धरोहर में शामिल कैल गेल। बिहार के स्कूल में खरीदल गेल बैग आउ थारी के कीमत पचगुना लगावल गेल हे, ऐसन लोग कह रहलन हे। एकर करावल जाए जांच। सतौवा पंचायत के मुखिया पति बलबीर यादव के गिरियक से अपहरण करके वारसलीगंज में ले जाके पीट पीट के कर देवल गेल हत्या। राजद एमएलसी सुनील सिंह के सदस्यता खत्म कर देवल गेल, काहे से कि सुनील सिंह मुख्यमंत्री नीतीश कुमार के कैलन हल मिमिक्री। पूर्णिया में कनिष्का जेवर दुकान से दिन दहाड़े लुटेरा सभे 2 करोड़ के गहना लूट के हो गलन चंपत। दुनिया भर में भीषण गर्मी महामारी के रूप ले रहल है, ऐसा कहल है यूएनओ। कमला हैरिस के मिलल अमेरिका के पूर्व राष्ट्रपति बराक ओबामा के साथ। ओलंपिक शुरू होवे से पहले फ्रांस के रेलवे नेटवर्क पर हमला कैल गेल। दक्षिण अफ्रीका में पहिल बेर बनलन सिरिल रामफेल महिला प्रधान न्यायाधीश। नरेंद्र मोदी जल्दिए जा सकहथन यूक्रेन। गया टीशन पर कल बिना टिकट पकड़ल गेलन 141 गो यात्री। डुमरिया के चेहरा पहरा गांव में निकलल 7 फुट मोटगर अजगर, जकरा बाद में जंगल में छोड़ देवल गेल। गया जिला में धान के रोपनी न के बराबर होल है, काहे से कि सावन आयल आओ नदी आहरा पोखरा सब अभी सूखल है। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक के उद्घाटन कैल गेल। ई बेर पेरिस ओलंपिक के उद्घाटन नाव पर पानी में कैल गेल। आज से विधिवत खेल के हो जात शुरुआत। एशिया महिला कप में भारत बांग्लादेश के 10 विकेट से हरा के फाइनल में जगह बना लेलक। आज भारत श्रीलंका के साथे खेलत पहिल का टी20 मैच, जकर कप्तान रहतन सूरज कुमार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पानी बरस सका है, बाकी अभी गर्मी से लोग हद परेशान। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।